हाँ, त लइका मन किस्सा सुने ला तियार हो गया ना? आज तुमन ला शेर अउ मुसवा के किस्सा सुनात हंव। एक जंगल म एक ठी शेर रहय। अब शेर ह का करही? शिकार करही। शिकार करके अपन गुजर बसर करही। एक दिन जंगल म एक ठी मुसवा ह खेलत कूदत घुसर गे। मुसवा ला शेर ह देख डारिस, चप ले पकड़ लिस। कथे, "आज दिन भर म यही शिकार ह मिले हे, आज यही ला खा के संतोष कर लेहूं।" शेर के पंजा म पकड़ाए मुसवा चिक-चिक, चिक-चिक नरियाए लागिस। "मोला छोड़ दे श्रीमान, मोला छोड़ दे, नान बूटी जीव अंव, मोला खाबे त का तोर पेट भरही? मोला छोड़ दे श्रीमान, एको दिन तोर काम आहूं, छोड़ दे।" शेर ह मुसवा के बात क सुन के हाँसे लागिस, "हा, हा, हा, छोटक मुसवा, तैं मोर शेर के का काम आबे? जा, आज तोला छोड़ दे हंव।" मुसवा ह हाँसत कूदत अपन घर आगे। एक दिन जंगल म शिकारी आइस, ओहर जाल फैलाइस। शेर ह जाल म फंस गे। शेर चिल्लाए लागिस। शेर के आवाज ला मुसवा ह सुनिस, त दउड़ा दउड़ा जंगल कति आइस अउ शेर ला कथे, "चिंता झन कर, एक दिन तैं मोरो जान ला बचाए रहे, आज तोर जान ला मैं बचाहूं।" मुसवा ह शेर के जाल ला काट दिस। शेर ह शिकारी ले बच गे। त लइका मन, ए कहानी म ए बताए गए हे कि हमन ला का छोटे, का बड़े, कोकरो अवहेलना, अनादर नइ करना चाही। पता नहीं कब कोन ह काम पड़ जाए। कपड़ा सिए बर सूजी के मुंह ला ताकथन, सूजा ला थोरे देखबो भइया, हैं? कपड़ा तो हमका सूजी म सिए ला पड़ही ना। ओइसने कोई ला छोटे समझ के अवहेलना नइ करना चाही, के ह का काम आही। समय म ओही ह काम आथे। दार भात चुर गे, मोर किस्सा पुर गे। ठीक, कल आने किस्सा सुनाहूं।